कनखी बुझेलु ये कनखी है दोनों मार दो चारों पांचों मार दो तार में कनखी के कमी बा आगे पीछे सगरी में करती कनखी के कमी नहीं खेता है ना आ सब दुइये दुगो बा कि कनखी से मारल बाई अब ना मानी कनखी से मारल बाई अब ना मानी आई तमन्ना मिली वाह वाह तो पानी में फानी आई तमन्ना मिली तो पानी में फानी के जिया तोहरे चक्कर में अरे घूमत यूपी बंगाल बने हो अच्छा घूमत यूपी बंगाल बने हो माल खाती बबुआ बेहाल बने देख ले गोरे गोरे लाल बने हो माल खाती बबुआ बेहाल बने हो देख ले गोरे गोरे लाल बने हो माल खाती बबुआ हाय रे एगो खेमटा बजावल जाई प्योर दादरा हां जी ये है सिवान जिला के लय हम महात्म तिवारी जी के हां हां मनोज बाबा बानी के चल गई अच्छा हमारा विनय बाबा बानी सही हमारा गार्जियन का आशीर्वाद देनी है राकेश या राजेश कुछ दू को में से एगो होई देखिए हम चिन्ह गए राजेश पांडे जी जय हो उहे लय हो कब एगो भौजाई अपना देवर के शिकायत करते गमछिया हो बबू एजे पुरनका डेरिया में और दो तीन गो गीत सुनाई मगर आधा देर आनंद लोग है तो ताली उली बजा के बताई सब आ शर्ट सॉन्ग सुन ले शर्ट सॉन्ग जानता नहीं उ सूते वाली गीत है उ सूते वाली गीत हम जाने नहीं राजन भैया ओकरा बाद फिर चाहम कि चटक गई हां जी जो मबे ना करी ना बहुत ऐसे कलाकार जो है जिया जी आप एक अनुभव जानिए आपसे आग्रह है बहुत कलाकारों को घमंड क्या होता है हां जी कलाकार दो किस्म के हो एगो कलाकार होले घमंडी घमंडी कौना मामला में कि हम बड़ नहीं खी ना हमार जमो चाहे मत जमो पैसा मिलल न हां जी विदाई मिल गई आ गई नहीं